नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब यार, मुँह ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके चैत नवमी स्पेशल नवरात्रि सॉन्ग आ बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी भैया। एकरा के रउआ स्टेज पर भी गा सकीले, एकरा के रउआ एल्बम में भी गा सकीले, ऐसन मैटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, आपके मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो भैया रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना एकदम मन पसंद के मिली और मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। और हर तरह के सॉन्ग हम लिखिला भैया, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, हिंदी में, भोजपुरी में, मगही में, रउआ जैसन चाही वैसन सॉन्ग लिखवा सकतनी भैया। ठीक बा भैया। तो आज के मीटर देखल जा कैसे गाओ के बाटे। आज के मीटर बाटे, पहले प्यार से उठाओ के बगाना के कि हाथ जोड़ी पड़ी पैया हो, ए माई हो खना सहैया हो। फिर बढ़ के कि हाथ जोड़ी पड़ी पैया हो, ए माई हो खना सहैया हो। कि हाथ जोड़ी पड़ी पैया हो, ए माई हो खना सहैया हो। बानी खाला सा धरैले माई, करब दिल से पूजैया हो। कि हाथ जोड़ी पड़ी पैया हो, ए माई हो खना सहैया हो। तो ई मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी भैया। ये मुखड़ा के हुआ एल्बम में भी गा सकीले आ कहीं मंच पर भी गा सकीले। ठीक बाटे भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128 और डिस्क्रिप्शन में भी हम दे दिले बानी, तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा चार्ज बिल्कुल उचित लागी और गाना में रुआ के शिकायत ना मिली, तुकबंदी कहीं खटकी ना, गाँव में कोनो परेशानी ना हो। तो रुआ म्यूजिक भी बनवावे के चाहता नहीं तो म्यूजिक खतरा चाहे गाना खतरा, कॉल कर सकीले। वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तो नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।